चैनल नया ब्लॉग में। संगवारी हो, आप मन सब कैसे हो? आशा करत हों आप मन सब स्वस्थ होहू, मस्त होहू और अपन अपन लाइफ में मस्त एंजॉय करत होहू संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हर आज बनात हव बर्रे भाजी, जेला कुसुम भाजी भी कथे, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक भाजी है। ओला मैं हर बनात हव संगवारी हो, तो आप मन ला दिखात हव मैं हर बर्रे भाजी। ये देखो संगवारी हो, ए हरे बर्रे भाजी कटावत हे, अउ ए दे हे हरे बर्रे भाजी पूरा, अउ ए ह कटा गे हे संगवारी हो। त मैं ह, ये देखो संगवारी हो, मोर बेटी हर हो चुके हे नहा धो के तैयार, बस अब एकर मालिश करना बाचे हे। अउ मालिश करहा, जस्ट ये सब्जी ला काट लूँ पहले, भाजी ला, ओकर बाद में मैं हर एला मालिश करहा संगवारी हो। रोत रहिस हे, परेशान करत रहिस, तो मैं एला पा ले हूँ मस्त से। अउ मोर बेटी हो चुके हे मस्त नहा धो के रेडी। अब मालिश वालिश करवा के फिर आराम से सोही, तब मैं सब्जी ला बनाहा संगवारी हो, है ना लड्डू बेटी? बेटी, आओ, आओ। देखो संगवारी हो, मोर बर्रे भाजी हर कटा चुके हवे। अब मैं जात हूँ एला धोए बर। ये देखो संगवारी हो, मोर बर्रे भाजी हर धोआ चुके हे मस्त, तीन पानी धोए हो संगवारी हो। अब एती हो चुके हे कड़ाही हर गरम, एमे डालना हे हल्का सा तेल। तो संगवारी हो, कड़ाही में डल गिस हे तेल। अब एला डालत हूँ, भाजी ला कड़ाही में डाल दहूँ। त भाजी में संगवारी हो, मैं हर नमक डाल दे हूँ, बस नमक डाल दे हूँ, ओकर बाद में और कुछ नहीं डाले हूँ। एला ढक के पका देना है संगवारी, ऐसे। देखो संगवारी हो, मोर भाजी हर भी मस्त पक चुके हे, टमाटर हर भी पिसा चुके हे मस्त से। और ए झुनगा डालत हो संगवारी हो, ए हरे झुनगा, हमर तरफ मिलथे सक्ती तरफ, एती तो नहीं मिले मुंगेली में। ए हरे लाल झुनगा, एला मैं हर डालहा सब्जी ला, सब्जी में संगवारी, तो बहुत टेस्टी बनथे एकदम मस्त। देखो संगवारी हो, मैं हर एमे डाले हो झुनगा, झुनगा डाल के थोड़ा सा एमे जो पानी होला अउ पका दहा संगवारी हो मस्त से। ओकर बाद मैं हर एमे टमाटर डाल दहा। डाले हो संगवारी हो एमे पूरा टमाटर पीस के, और ए हर मस्त से मिल जाही। एकर बाद एह थोड़ा सा पक जाही संगवारी हो, तेकर बाद में एला मैं हर छौंक दहा लहसुन मिर्चा में। संगवारी हो, मोर सब्जी हर मस्त डबकत हवे। थोड़ा सा एकर पानी ला अउ अटाहा, ओकर बाद में एला बघार देना हे, मतलब छौंक देना हे। देखो संगवारी हो, पूरा मस्त पानी हर अटा चुके हे। अब एला मैं हर रिता देत हूँ। अब मैं हर छौंकहा संगवारी हो हरा मिर्ची और लहसुन में। सकत हो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि मैं हर कड़ाही में तेल डाल चुके हूँ। अब डालहा फोरन संगवारी हो, तेल ह गरम हो जाही तेकर बाद में। त ए देखो संगवारी हो, मैं हर डालत हव सरसों। संगवारी हो, मैं हर डाले हव लहसुन और मिर्ची ला, मस्त लाल हो जाही, ओकर बाद में एला मसाला डाल के झपा देना है। संगवारी हो, एमे डाले हो मैं ह धनिया पाउडर और सिर्फ मिर्ची पाउडर और थोड़ा सा नमक कम रहिस त मैं नमक ला इही में डाल दे हूँ संगवारी हो। संगवारी हो, मैं हर एला झपा दिए हूँ पूरा मस्त से और ढक दे हूँ। मन के भाजी सब्जी के भी पूरा पानी सुखा चुके हे, देखा हो आप मन। और भाजी हर हो गए मस्त सूखा और हमर भाजी से मस्त से वो हो गिस, छौंका गिस हे। अब हमर भाजी हो गए हे कंप्लीट खाए बर।